हाँ भाई, किन जाके आए हो? बस दोस्तां कन बैठा था भाई। अरे दोस्तां कन बैठे रहो, किमे और भी काम करे को। क्या हो गया भाई, क्या बात होगी? वो फार्म फुर्म भरा था, के रहे हो? फार्म भर राख्या है, उसका पेपर कद आओगा, मन्ने के बेरा भाई, हाथ में थोड़ी है। तो पेपर ना आवे, इतना और काम देख ले कोई यार। तो मैं थोड़ी देखूँ भाई, तुम बड़े हो, किते देख लो, थारी निगाह में हो कोई मेरे लायक काम। तो या बात तो तेरे भी दिमाग होना चाहिए भाई राकेश, कोई काम देख दे। तो भाई देखे दो, ये मैं आपने कहूँ थोड़ी ना। कोई काम देख आऊँ मैं। हाँ। या फार्म लिकड़ गया ना, बहुत अच्छी बात है। नौकरी तो मिल जाएगी। इतना भाई नू है, खाली पड़ो के करेगो? सही बात है। काम लग करेगो, सोनो लागेगो, दोनों भाई मिलके काम चलाओ अपनो। तो ठीक है भाई। यार, हांड लिए घणे, हांड लिए। ठीक है। ठीक है, मैं जाके आऊँ एक बार। चा पानी पी ले। ओके भाई, जाओ। काम निमट गया के? हाँ, काम तो हो गया, आ जाओ। आ गया मैं तो। घर ते कितनी बार फोन आ लिए, फोन भी ना उठावे, और वे बुलान ला रहे ना, क्यों ना जावे? उठाया तो था फोन, हो तो गई थी माँ ते मेरी बात। फिर क्या कहती? माँ की तो आडी बात सै, न्यू कह सै मेरे ते मिल जा। और दिन से तो गए थे आपा पिछले महीने। अच्छा, मिलन की कहती तो आडी होगी बात। और के करूंगी मैं उड़े जाके, कोई काम थोड़ी ना सै मन्ने। तो फिर अगले जी करे है, बुलाओ है, चली जा। वे भी छोरी बाट देखी जा, जिन्हें ना बुलांदे हो। देखो, मेरा को जी करे ना, थारा जी करे ना, तो थम मिल आओ जाके ना। ओहो, पहली छोरी इसी देखी हो अड़े ससुराड़ में आके ना, जिसका जी ना करे जान ने, नानू कोई जा मेरे घर कन मिला के ल्या, मेरे घर कन मिला के ल्या। तो पहला आदमी भी तू ही देख्या है मन्ने, जो नू कह सै अपनी बहू ने जा चली जा, ना तो नाट्या करे, के करेगी जाके ने। अरे तो फोन मेरे धोरै आ, तो नू ही कहा भेज दो दो चार दिन। तो कह देते, किमे बहाना बना देते, नू कह देते, म्हारे धोरै है ना इतना टेम ना है, मिला के ले जावां, और म्हारे रिवाज कोनी सी, अब तावली तावली भेजां, कह देते किमे भी बहाना बना के। अगले के सोचेंगे, म्हारे बटे भी कुकर बात करें म्हारे ते। तो आराम ते कह देते, मैं के नू कहूँ ना, गुस्सा में कहो। अरे सीधी सीधी बता दूँ, आगे ते फोन आवे ना तो मेरे धोरै तो लइयो मत ना फोन ने, सीधी कह दियो उनको मैं तो बिजी हूँ, पाछे बात कराऊंगा। तो चली जाएगी तो क्या हो जाएगा? ना मैं ना जाऊँ, मेरा जी ना लागे उड़े, मेरा उड़े जी लागे है जीजी धोरै। ठीक सै, फिर एक काम करो, उसने भी ले जा। हाँ, उसने ले जाऊँ, फिर रोटी कौन बनाओगा उरे, घर का काम कौन करेगा? अरे मजाक करूँ मैं तो। ठीक सै, तेरा आड़े जी लाग गया तो दोनों जणी सत्संग में जाओ, के प्लाट का कर लियो, के कर लियो। सत्संग में कोन जावां हम, गीतां में जाया करां। हाँ, तो मन्ने के बेरा गीत भी सत्संग एक से ही हो है। हाँ, सत्संग एक से हो है। सत्संग में तो बूढ़े बडेरे जाया करें, ठीक है, और अपना कोई बूढ़ा है कोनी, तो हम के करांगे सत्संग में जाके? ओके, ओके। बाकी मेरा भाई नू कह था, काम धंधा देख ले, कही हमने किते बात बने तो। तो देख ल्यो काम धंधा, काम तो करना चाहिए। और सब कहे हैं, ब्याह पाछे तो कमाना पड़े है, खर्चे बध जा हैं। ठीक है, कह दी मन्ने, मखा किते बात बना तो करवा दिए। हाँ, तो मैं भी तो न्यू ही कहूँ हूँ, ब्याह पाछे है ना, कोई अपने घर की बहू ने पीहर ना खंदाया करे, थमने बेरा कोनी के? बेरा मन्ने, देख, मेरी भाभी को बात करन ला रही है, आड़े ती आवाज आवे। ठीक सै, मैं भी जाके देखूँ किस तै बात करे है। ठीक सै। हाँ, ठीक सै चाची, मैं कहूँगी उससे। ठीक। आए डिम्पल। चाची का फोन आओ तो जाओ क्यों कोन घर ने? थारे धोरै भी फोन कर दिया के? और उनते बात करे थी मैं। तो कह देते कि हम ना भेजां इबे। क्यों? एक बात बताऊं? हाँ। मेरा ना थारे बिना जी कोन लागे। फिर तू या बात क्यों कोन कहवे, जी कोन लागे? और के, चालां तो सारे चालां, ना तो एक जना भी ना जावे। देख, हद कर दी। और सारे थोड़ी नहीं जाया करे, घर में भी काम होवे। तो घर ने काम होवे जदे तो कहूँ हूँ, सारे चालो, घर ने किमे काम में कोन रहेगा। और फिर भैंस ने भी लेके चलना पड़ी। ओह, भैंस तो पड़ोसियां ने कह देंगे, एक दिन सानी गेर देंगे, और सानी गेरेंगे तो दूध भी तो पीवेंगे पड़ोसी। हाँ, या बात तो सही कहे। थारा देवर भी कहन लाग रहा था, तू जाती कोनी, जाती कोनी। जाया नो कर, दो चार दिन डटिया। ना, मैं ना जाके आऊँ, मेरा जी कोन करता। माँ ने उरे बुला ल्यां तो। तेरा जी कोन करे पीहर जान ने? ना, मेरा जी ना करे। और वो भी जो मेरी सहेली है ना साथ की, सब अपना सासरे जा रही, फिर मैं किस तै बात करूंगी? उरे थारे साथ बात तो कर लूँ हूँ। सही कहे। और फिर उड़े माँ भी है ना, किसे गीतां में ना जाती, उड़े मैं गीतां में जाऊँ ना, लुगाई नाचे हैं, देखां। जी करे। अच्छा ना, नाचे तो तू भी थोड़ी है, के घणी नाचे है। ना, ना, मन्ने तो नाचना ही कोनी आंदा, मैं तो सीखूंगी जब ये तो जाऊँ हूँ। देख ले बेबे, नू तो कही है मन्ने, जिठानी नाटगी। ठीक सै, तो सारे पीछे पड़ रहे हो तो दो दिन खातर जाया, ज्यादा ना जाऊं। ना जाया तो दो चार दिन जाया। ठीक सै ना, और फिर ना मैं चली जाऊंगी, दो दिन हो जाए ना, जब बस ने फोन कर दियो, अक इब भेज दे सवेरे। हे भगवान, मन्ने तो इब नू कही सै, मखा हफ्ता 10 दिन खातर भेज दूंगी। ना, ना, हफ्ता 10 दिन तो बहुत घणे हो जाएंगे बेबे, मैं ना जाऊं इतने दिन। तन्ने भी चाले कर रखे। एक मैं नू आड़े का डेगर दी तेरे जेठ तै, 10 एक दिन डटी आण दे घर में, 10 एक दिन डटी आण दे। हाँ, तो नू तन्ने भेजां जब भी कोन जावे। तो नू करो, आपां चलना हां, ठीक सै? आप ताई धोरै फोन कर दियो, आपां दोनूं उठे चाल पड़ां हां, दोनूं जणे चाल पड़ांगे। आप भी मिल आइयो अपनी माँ तै, अर मैं भी ताई तै मिल आऊंगी। ना, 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 ऐसी बात कोनी, मैं ना जाऊं। अब तो गई थी पीछे सी भाई का ब्याह में, तू हो आ। ठीक सै, तो मैं 2 दिन खातर जाऊंगी। जाया और फिर तो 2 दिन खातर जाया। तो नू ही जाऊं, जब दूसरा दिन रात हो ना, तो रात नै ही फोन कर दियो, अर नू कह दियो, मैं तो मेरा देवर नै भेजूं हूँ, अर खंदा दियो सवेरे। ठीक सै, मैं भेज दूंगी दीपक नै, बस अब तो जाया होगी 2 दिन। तो उननै तो मैं भी कह दूंगी आ जाएंगे, लेकिन फोन करना पड़ेगा ना, तो मेरी माँ नू कहेगी ना, तू तो पहले ही कोनी आवती, झूठ बोले है, किसे का फोन ना आया। ना, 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 भेज दूंगी, कह दूंगी। ठीक है, तो फिर तो मैं चली जाऊंगी। चली जाइए। फिर भाई आओगा के? भाई आओगा? और? क्यों परेशान करे उननै? मैं कह दूंगी दीपक नै छोड़ आओगा तन्नै। हाँ, ना छोड़ के आऊंगा, मैं तो एक काम कर सकूं, के तो छोड़ आऊंगा, के ले आऊंगा। छोड़ आओगा, ठीक सै। और इब तो वो भी किते काम धंधे जान लग गया। ठीक सै, तो मैं चली जाऊंगी। छोड़ आओगा वो तन्नै। काम तो मैंने सारा कर लिया। इब के करां, ठाली बैठे, मेरा तो जी ना लाग रहा। करना के, बस बैठे बतलाए जाओ, और काम के है? चलो ना, उड़े चलांगे, उनके बाग में नू कहे बेर लाग रहे हैं, खत्म होण नै हो रहे, थोड़े बेर तोड़ ल्यावां। कित? ऊपर न बड़बेरी खड़ी उनके बाग में। गित्तां में लेके उन बताई दिखे उन लुगाई अंदर तै, है ना? और के, वे तोड़ के लाई थी। मैं नू कर तो रही थी, मैं क्या बतला तो रही हूँ, के बतलावे है? ना वे नू कह थी, थम दोनों जणी चली जाइयो और बेर तोड़ लेइयो, बहुत मीठे बेर हैं। चल तो, तू कहता ना बेर खुआ ल्याऊं। हम बाहर ने चलो। और समन तो ना कर रही है? ना, ना, इसी कोई बात कोनी। ना बेरा कद बताओ कोनी। ना, इसी कोई बात कोनी। बता और दे, मैं, इसी कोई बात हो तो भी। मैं तो कोई बात लकूं ए कोनी। और मैं गेट बंद कर आऊं, थम बाहर ने चलो इतने। करिए। आजा तावली, बाहर ही खड़ी हूँ। ठीक। सिर फाटन और बहुत जोर से। के बात, कोनी आराम लागेगी तबीयत में? कोनी आराम। डॉक्टर और दिखा दो तुम चाले। दीपक दिखा के ले आया था मैंने डॉक्टर के, इंजेक्शन भी लगवाया सै, ग्लूकोज भी चढ़वाई, कोनी आराम। खून टेस्ट करवा ले यार, न्यू किसे आराम लाग गया गोलियां दवाइयां तो। करवाया तो सै उन्हें खून टेस्ट, रिपोर्ट आ जाओगी आज शाम ताई। और दीपक ने भी काम करवाया, घेरा काम नहीं करवाया भैंसा को। एक काम करो थम। हाँ। दीपक ने न्यू कह दो, डिम्पल ने लिया होगा। और डिम्पल रोज फोन करे। अच्छा। या लियो आएगी बड़ी से। आजा भाई, इधर आजा। बैठ जा दीपक। अरे राम जी। न्यू कहूँ, तेरी भाभी की आसंग कोनी, आ डिम्पल ने लिया यार। मैं 2-4 दिन और रुक्या रहो, कितने दिन में तो कही थी उनते, 15 दिन तो होने बे, एक महीना पड़ी रहने दो। आसंग वाली बात कोनी, काम तो भी हो जाओगा, काम तो दीपक भी करवा दे है। बात या सै, दीपक वो फोन करे मेरे कने रोज, लिया उसने, कोनी जी लाग रहा उसका। उसकी बता दियो भाभी, तने तबीयत ठीक कोनी। बस वो बूझे थी के बात होगी, मखा कोनी मेरी आसंग। तो भाई पानी भी कड़वा लागे मने। बेरो पाटे बाद में उसकी भी टेंशन होगी यार, जिद्दे वो फोन करे बार बार। ठीक है, तो मैं आज ले आऊंगा सांझ ने, कपड़े बदल लूं इतना। ओके। कर तैयारी है। लिया उसने। कर ले तैयारी जल्दी आ। और डिम्पल आ जाए, काम तो संभाले, पहले भी संभाले थी। या तो सही। खून की रिपोर्ट आ जाएगी तो ना मैं दवाई दिवा ल्याऊंगा ढंग की। इब के दवाई दिवा के ल्याओगा, रिपोर्ट आया पीछे आप दिखा ल्याओगा दीपक। चलो कोई बात नहीं। तो वो खेत में पानी दे के आओगा, के करके आओगा, काम करी आओ अपना। ठीक सै, खेत में तो मैं जाऊंगा। हाँ, घर की तो न्यू ही चालती रहेगी। भेज दी, कदी मार हो जाए इसमें। चला जाओगा, हाँ। आप पैसा पासा दे दी इसने चाहिए तो। ठीक सै। ठीक है ना? दीपक, तावली करके जाइए। ठीक, तबीयत ठीक है भाभी? हाँ दीपक, आ लिया। हाँ, लिया। ए राम। ए, ठीक है डिम्पल? बेबे, मैं तो ठीक सूं। हाँ। फिर के बात? तेरा देवर नू कहता बुखार ना उतरता। क्यों, तेरी फिक्र में चढ़ गया मेरो बुखार? ओहो, पहले तो खुद ही न्यू कहो थे घर ने जाया कर, इब मैं चली गई, फिर माँ तै कह दी फोन पे, अब थोड़े दिन राख लिए, अरे बीमार हो गई, मन्ने तो आणा पड़ा बीच में। बस न्यू है डिम्पल, बीमार, तबीयत खराब हो ही गई। और बीच में के तू के रोज फोन ना करे थी, भेज दे दीपक ने, भेज दे। हाँ, वो तो ठीक सै, मैं फोन करा कर दी। फिर उड़े गई ना, तो पड़ोस की काकी ताइयां ने भी बहुत बात सुनाई, बोली, माँ बाप का भी ध्यान रखना पड़े है। और के, जाना तो पड़े ही है। और ऊं घर सब राजी खुशी? हाँ, सब ठीक है। चल बढ़िया सै, ठीक है, रहनी चाहिए। फिर दवाई पानी कोन ली के? चल रही है दवाई पानी, शाम ना आओगी रिपोर्ट, आगी होगी, दीपक लिया होगा। अच्छा। देखो के बताओ रिपोर्ट में। फिर घणा ही खर्चा लाग गया होगा दवाइयां में तो। खर्चा की तन्ने के चिंता है बावली, मैं चिंता ना करूँ? ना ना, इसी बात कोनी, मैं तो कहूँ हूँ। अर ऊँ भी दवाई तो भीतरला फूक्या करें, दवाई के अच्छी चीज है? अब तू आ गई ना, मैं आप ठीक हो जाऊंगी। तू सेवा पाणी इतनी करे है, दवाई की तो जरूरत ही कोनी। सोचूं तो मैं भी न्यू हूँ, मेरा आया पाछे सब कुछ ठीक हो जा। सब ठीक हो जाओगा। ठीक है, मैं थक गई, चाय बना के पी लूँ? हाँ, चाय बना के पी ले। ठीक है, इब आप तो ठीक कोनी, ना तो आप बना के दे देते, इब तो खुद ही बना के पीनी पड़ेगी। हाँ, ठीक सै, बना के पी ले। आप भी पियोगी, बना के ल्याऊँ? ना, खुद ही बना के पी ले आप अपनी, है। ठीक सै। ठीक सै। देख किसा स्वभाव में बदलाव आ रहा है। पहले न्यू कह मैं चाय बना के पीऊंगी, थक गई। और दिन पहले आया करती, आवती न्यू कहती, "ले जीजी, चाय बना के ल्याऊं, दोनों भाण बैठ के पीवांगी।" बेरा ही ना। सुणे है के? सुणूं मैं तो। एक बात बताओ, जे तेरी भाभी बीमार सै, तो इनने इनके घर ने खंदा देते, उड़े सेवा पाणी हो जाती अच्छी ताऊं। किसी बात करे है, घर ने खंदा देते, बीमार होंदी घर ने भेज दे, न्यू कह देंगे अगले। तो एक बात बताओ, 15-20 दिन हो गए, बुखार उतरे है, चढ़े है, टेस्ट भी करा लिए, इब न्यू कह सै और टेस्ट कराए हैं, के इनमें रुपये ना लागते? तो क्या हो गया, रुपये लाग गए तो आदमी तो ठीक हो जाएगा। ठीक हो जाएगा? कितनी बाट देखोगे? इसी के बूढ़ी हो ली कती, एक बाट देखनी, उम्मीद छोड़ दें कती। उम्मीद छोड़न की बात कोन्या। घर में एक बात बताओ, थारा भाई तो इतना कमाता कोनी। थमे काम करो हो, ढंग के रुपये तो थमे ल्याओ हो घर में, जिसका खर्चा चाल रहा है। इब सारे रुपये इन पर लाग जाएंगे, तो आपां के खर्च करांगे, अपना खातर के बचेगा? तो इसी बात क्यां तै करे है? इसी बात कोनी, मैं ठीक बात करूँ हूँ। मेरी माँ कहवै थी, अक बेबे देख ले, बीमार होती बुला ली ना काम खातर, अर मन्ने तो बेरा भी ना था, ना तो मैं पहले आ जाऊँ अर नी तो फोन पे कहूँ, अक सरकारी हॉस्पिटल घणे हैं, उड़े इलाज करा दो इसका। तो इसी गई घरां, बेरा ना के के सिखा के भेजी है। सिखाई कोनी, समझाई सूं, अर मेरा भला खातर। इसने समझाना कहा करे? और के समझाना कहा करे, तो रुपया की बर्बादी है। अच्छा खावे तो ठीक रवे ना, पर इसने तो गित्ता में जाना, चिकना तला फला खाना और फिर बीमार होना और म्हारे सिर होगी। अपना सर के होगी, आपां ने बीमार करी है, हो जाएगी ठीक। तो बीमार तो कोन करी, खर्चा तो लागे है इस पे। इब नू बता, जूस चाहिए उन्हें पीण ने तो डेली, है, और फिर महंगी दवाई, और किते टेस्ट, किते इंजेक्शन, तो रुपये तो बर्बाद हो हैं। किमे बर्बाद कोनी होंदा, जगह सरे लागण लाग रहे हैं, बता। अच्छा। धर के के करांगे? ले तो फिर मैं भी बीमार हो जाऊं, कह दिए जगह सिर लागे है, तू भी ले जा नोट। अरे तो सुथरी गया डॉक्टरां के। क्यों बीमार हो है? सुथरी कोन बोल्या जा? तो ठीक सै, सुथरी बोलूं मैं, मेरी बात सुन ले। हाँ, बोल। घणी मेर आवे ना तेरी भाभी की, तो सरकारी हॉस्पिटल में दिखा लाइए, प्राइवेट में ले जाने की कोई जरूरत ना है। पर सरकारी में क्यों ले जावां? उड़े संभाले कोनी करें? सब संभाल करें, ठीक है, पर बेरा ना तेरे के कीड़ा पड़ रहा है दिमाग में। मैं कहूँ तेरे समझ में कोनी आती के? पर के समझूं मैं? आदमी बीमार सै, उसने दिखावां नी डॉक्टरां के। दिखा ले तो, तने घणी भाभी अच्छी लागे है ना, उसकी सेवा कर ले तू। मन्ने तो मेरा भाई का करना है, फोन कर दे, मैं चली जाऊंगी। किसी बात करे तू? और के, ठीक कहूँ सूं, मैं ना रहूं। एक तो उसकी बीमार की सेवा करो, मन्ने और बीमार करेगी वा। हैं, घर का सारा काम भी मैं करूँ, डांगर भी सै थारा, तो मेरे तै ना हो इतना काम। पहले तो गैल ला के करवा दिया करती, इब तो खाट में बैठ गई। तो के काम करवाना, मैं करवा दूंगा। अच्छा। घर में जान की के धमकी दे है? ठीक सै, सारे उसके आगे पीछे हांडे जाओ, नौकरी छोड़ दे तू भी। तेरा काम तो करवा के चल जाऊं मैं तो। ना, कोनी कराना मेरा काम, और मेरा काम कराना तो यो काम करा, इसने के तो इसके घर ने भेज, और नहीं तो सरकारी में पटक। मन्ने तो ये घर ने दिखनी भी नहीं चाहिए। तो के कहे है, मैं जाके उन्हें कह दूंगा, हमें ना थम घर ना देखो, न्यारे हो जाओ। न्यू क्यों कहवे? हाँ, ठीक कही न्यारा होण की। कह दे तेरा भाई ने, न्यू कह भाई मेरी पार ना पड़े, कितना भोभा भरूं थारा, न्यारे हो ले जद बेरा पाटेगा थमने। और उन्हें ठीक तो हो जाण दे भाई। ठीक तो हो जाण दे। अच्छा, वो धन लुटा दे, पाछे न्यारा होइए, हैं, लुट लुटा के ना। तेरे गेली माथा ना मारया जा। सुन, जाके नू कह दिए, नू कह, भाई देख, मेरे तो खर्चा कोनी पुगता, अपना खर्चा खुद उठा। आपे ही ना कह देगा न्यारा होण की बात वो। ठीक सै, कह दूं। और मेरा नाम मत ना लिए। ठीक सै, घर बसाना। हाँ, तू तो उनकी धोक मार ले, तेरी खातर तो वे भगवान सै। इतना भाई करे के सै, खेत में जाया हुआ है, चक्कर मारया हुआ है, मजदूरां धोरै काम करा ले, उनकी दिहाड़ी तो तू ही देवे है। के बात होगी? मैं नौकरी भी उससे ने लगवाया था। लगवाया था, फिर रुपये ना दिए, अपने बलबूते लाग गया था। उसने जाके बात बात करी थी। ठीक सै। हाँ, ठीक सै। भला की कहो, पर इस आदमी का समझ में ना आवे मैं के कह रही हूँ। अपना ना दिखदा, काल ने खर्चे बढ़ेंगे। दीपक, आ जा भाई। आ गया भाई। भाई। हाँ भाई। मैं नू कहूँ था अक डिम्पल भी आ गई। अर इब खर्चा भी बढ़ गया। डिम्पल आई के खर्चा बढ़ गया भाई? तो पहले भी आ रही थी। भाभी बीमार सै, उसकी दवाई का खर्चा बढ़ गया भाई। भाई, या ये बस की बात थोड़ी है। हर बीमारी में तो खर्चा लागै ए यार। तो भाई, वो ही खर्चा तो बचा ल्यां, सरकारी में एडमिट करा दे। हाँ। दीपक, क्यां का खर्चा बचाओ सो तुम? सारा ही बचाणा पड़ेगा भाभी, जो लागण लाग रहा फालतू में। के बात है? मैं सुनो दीपक, अब थोड़े दिन तै तू कमाण लाग गया, इब्बे तो खर्चा का बेरा लाग गया। किस चीज का खर्चा होवै है? तो भाभी, खर्चा लागण लाग रहा, बता, वा भी आ गई, उसकी भी तो जरूरत है। तो वा के आज ही आई है? 2 साल हो गए उसनै आई नै, जब तक ये खर्चा कोनी था, और हारी बीमारी तो नू चालती रह है। 2 साल हो गए, तो इब उसकी डिमांड बढ़ गई। पहले शर्मांदी कोनी, कहा करदी। फिर उसने कदे के सामान कोनी ला के दिया के हमने? सामान कोनी ला के दिया, या कौन कहे? दीपक, सीधी सीधी बता, के कहना चाहवै है? यो तो ना बतावै, ले मैं बता दूँ। तू बता दे डिम्पल, के कहवै? देख बेबे, इब साझा में पार चालै कोनी, हमने न्यारा कर दे। न्यारा कर दे? और के? के बोले है तू, होश में तो सै? मैं तो होश में ही सूं, ठीक है, और थम भी होश में आ जाओ, अपना खर्चा खुद उठाओ। खुद उठाओ? अरे तो तेरा जेठ कमाण लाग रहा, यो इब्बे तो लाग्या है, उसते पहली खर्चा कौन करे था? कमाया करदा जेठ, अर आज भी कमावै सै। फिर? फिर इसते फालतू तो ना कमाता। अर खर्च करो थम म्हारे ते बाद। भाई, फालतू कोनी कमाऊं, मैं ही कमाया करता, इसने पढ़ाई भी करवाई है, नौकरी भी लगवाई है बेटा, सारा काम चलाई रही। अच्छा, 2 साल पढ़ा दिया तो पढ़ा दिया, माँ बाप ने जणू किमे कोनी करया। बस 2 साल की, 3 साल पढ़ा, 3 साल भी पढ़ाऊंगा, आखिर में नौकरी लागे बाद में टाल हुई है। भाई, ये फालतू बात बढ़ाण में किमे फायदा कोनी, ठीक है ना? है? फालतू बात तेरा भाई बढ़ाण लाग रहा है। तो भाभी, न्यारा होण की कह दी, बस नू कह न्यारा हो जाओ भाई, बात खत्म। ठीक है, नू कहा कर बेटा के ढाल पाल दिया, हाँ, और बड़ा कर दिया, ब्याह दिया, और आज फालतू भी तेरा भाई बोले है। अच्छा बेबे, न्यू बताइए, तेरा भी भाई आया था उरे, 6-7 महीने रह के गया था, उसने कह देना, वो पाल देगा थमने। फिर क्या हो गया? नू आ भी जाया करे रिश्तेदारी में कि ना आया करे? फिर रोटी तो खाया करदा, उरे रहा तो करता, के खर्चा ना था उसका? तू बुला ले तेरे भाई ने, हम नाटे हैं। ना, ना, मेरा भाई इतना गया गुजरा कोनी जो उरा आवेगा भाण के घर में। ठीक है डिम्पल, रिश्तेदारी में वे ही जाया कर जो गए गुजरे होवे, है ना? ए ठीक सै बेबे, मन्ने मुंह ना लागणा, अर सीधी बात सै, अपणे हिस्से का काम खुद करिए जद बेरा पाटेगा। तू तो बीमार का बहाना लेके पड़ गई खाट में, मैं कितना करूं अर कितना क्यों खर्चा लगावे? के बात दीपक, आज तो पहले बीमार कोनी हुई के मैं? बेरा कोनी भाभी, इब हमने तो जो म्हारी बात थी वा कह दी, सोच लो दोनों जने। अर मन्ने तो न्यू ही लागे है, बहाना देख के बीमार हो हैं ये, अभी रुपये लगा देंगे। सुने डिम्पल, ए सुन तो। इनके हो के गयो एकदम? किमे कोनी होयो, मेरी बात सुन। लड़ाई में देख किमे धरा नहीं। ठीक सै, वा न्यारे होण की कहवै है, बालक सै, कर दे उन्हें न्यारा, देखी जावेगी। न्यारा तो हो जाएगा, डिम्पल इतना कदी इतनी कहवै कोनी। मन्ने भी देख रही हूँ, जब तै पीहर तै आई है ना, हाँ, जब तै रंग बदल रहे उसके। ठीक सै। अरे दीपक भी देख किस तरह मैं पड़े था, उन्हें कदे स्यामी बोलने की इसकी हिम्मत ही कोनी पड़ी। इसमें दीपक के करेगा? बीरबानी की चिकनी उंगली पै नाच्या करै आदमी, ठीक सै। तो सोचनी इसने भी चाहिए भाई, भाई भाभी तै के कमी छोड़ी थी सेवा में। आज या बात के ना मन को दिल पे के बीतेगी। ठीक सै, फालतू बात ना करे, बालक सै, न्यारे होने की कहवै, न्यारे होने। उन तो बूझ ले, नीचे रहवै, ऊपर रहवै, घेर में। नू और बूझ लिए फिर जान। ठीक है, तो कर लिए बात। के लिए मैं कह दूँ। ए डिम्पल है। बूझ ले उन्हें। हैं? उन्हें तू ही बूझ ले। जा तो मैं बात कर लूँ, जा। मैं बुला के बात कर लूँ। ये बता दे मन में है कि। बढ़िया दिन दिखाया। बढ़िया दिन के दिखाए? के काला पोत दी मुंह पे। डिम्पल है। हाँ, बता। मेरी सुन बेबे, वो लड़ाई झगड़ा करण में किमे ना धरा, ठीक सै? तने न्यारा होणा, तू हो जा, ओछी भी क्यों बोले? फिर मन्ने कौन सी गाल दे दी थारे तै? एक बात बताऊं, बड़ा के सामी जब बोल जावे ना, गाल दिए बरोबर होया करे, ठीक सै? अच्छा, अर थमने शर्म कोनी आवै, थम बड्डे होकर आराम तै बैठ के खाण लाग रहे। वो छोटा सै, उसका नहीं थमने कती कोनी देख्या। मैं तो सारा काम कराया करती, तन्ने ही मेरा काम करना छुड़वाया सै। हाँ, वो तो तू बीमार सै, संगर के बैठे जब तू बीमार ना होती। ए तो के टिक्का बिंदी करण ते भी जाऊं, जीवै सै तेरा जेठ, मरा कोनी। ए ठीक सै, अर जब टेम आओगा, जब सारे मरेंगे, तू भी मरेगी अर मैं भी मरूंगी। ना, ना, पहले इनने मार द्यां हां, देखी जाओगी, सिंगार पट्टी तो देखी जाओगी, होगा कि ना। मेरी सुन, ये उल्टी बात तो करे कोनी, ठीक सै, शुभ शुभ बोल्या करे। तन्ने न्यारा होणा है, तू हो जा, नीचे रहेगी तो, ऊपर रहे तो, जो कमरा में तन्ने रहणा है, तू रह, रह न्यारी, ठीक सै। जे तेरी यही इच्छा सै ना, तो हम राजी सां तेरे। हाँ, या इच्छा है मेरी तो। और सुन ले, काम भी बांट ले, मैं मेरा करूंगी, तू तेरा करेगी। और सुन, डांगरां का काम तू करेगी, मेरे तै ना हो। तेरे तै डांगरां का काम ना हो? हाँ, ना हो मेरे तै। याद कर डिम्पल, एक दिन वे थे, मन्ने सुत्ती ने छोड़ जाओ थी, खुद ही उनकी वो कर आया करती, सानी, के कहती? हाँ, तो जब एक भैंस थी, इब चार बांध ली थमने, ठीक है? ए तो भैंसां का करे, दूध भी पीवे सै कि ना? ओहो, सारा मैं ही गिट ल्यूं हूँ, तू तो किमे ना करती, किमे ना खावे तू तो। ठीक सै, कोई बात ना, कर लूंगी मैं आप। और बता, मेरे बस की ना रहोगे तो बेच दूंगी उनने। हाँ, बेच और दे, इब बेरा पाट ग्या ना काम करना पड़ेगा, बेच दे इब। तो बीमार हो रही हूँ मैं, बता, के करूँ मैं? तन्ने खुद ने सोचनी चाहिए, ले तो बेबे बीमार हो रही है, मैं देख इसकी सेवा पानी करूँ या जल्दी ठीक हो जाए। तू सोच ले ना, वो तेरा भाई पाल्या था, उसकी बहू ने बुला ले, वा कर देगी डांगरां का काम। ठीक सै, मैं तो मेरी भाभी ने बुला लूंगी। हाँ, भाभी ने बुला लिए तू। मेरी भाभी भी आ जाओगी, मेरी माँ भी आ जाओगी, कह तो मेरा भाई और पापा ने भी बुला लूँ। मैं क्यों कहूँ, तेरा ब्योंत देख के बुला। फिर तू नू बता ना, तेरी मेरी बात तू पीहर कने क्यों घोळे है? खाण आ रहे हैं के वे आड़े? तो जद वे आ रहे थे, जद कोन कही तने? मजबूरी में आ रहा था, काम सीखा था आड़े, ठीक सै। ठीक सै, सीख लिया ना काम, इब उस तै न्यू कह, अक मेरे काम आ। ठीक सै। या बात कहनी थी ना, और तू ना भी कहे ना, मन्ने तो फिर भी न्यारा होना था। ठीक है, अर इब अपना काम खुद देख लिए, तेरी दवाई, पानी, रोटी, सब्जी, तेरा आदमी का भी तू ही करिए, हमने ठेका ना ले रख्या। ठीक सै, मैं कर लूंगी आप। देख, न्यू कहा करे, मौसम बदल्या करे, पर मौसम, ये तो बालक इस तरह बदल गए, मौसम ने भी माफ करे। एक तन्ने के बताऊं बेबे, आ तो घणे जणे रहे थे, पर सब तै महंगा गिफ्ट तो मन्ने ही दिया था। और खुश हो रही थी वा तो घणी है। हाँ, आवेगी अपने बटेऊ गेल, म्हारे घर ने भी आवेगी। मन्ने कही थी, और के बिना के कही कोई आवे सै? तू क्यों ना आई फिर? अच्छा, तेरी सासू नाटगी। ए, म्हारे तो कोई नाटणिया टोकणिया कोन्या। के ते फोन पे लागी रहे 24 घंटे? ए पूजा, बाद में बात करूंगी। हाँ। अरे पीसे कोन पाए, मन्ने तेरे ती दिए थे धरण ने, मैं तो देख लिए दराज में भी। फिर दिए थे तो खर्च करण ने दिए होंगे। तेरे ती कही थी मन्ने खर्च करिए उनने, मन्ने कही थी माँ ये पीसे धर दे। तो धरूंगी, अर नू कहोगे के खर्च करिया जा, जब जरूरत पड़े जब खर्च हो हैं। अरे मन्ने नू कोनी कही कित खर्च करे के करने हैं, नू बताओ कड़े हैं पीसे? खर्च कर दिए मन्ने। सही में कर दिए के? और के, और के मैं झूठ बोलूंगी? मैं तो मखा हंसी करन लाग रही सै। हाँ, मजाक करूं मैं, साली लागे तू मेरी। अरे तो इतने रुपये कड़े खर्च कर आई? क्यों, मैं ब्याह में नहीं गई थी मेरी सहेली का मैं? तो? तो के उड़े खर्च हो गए? हमने ही तो कही थी, अगर ठीक सै जो पसंद आ वो गिफ्ट दे आइए। अरे तो नू ही कही थी माँ, जो पसंद आ वो गिफ्ट दे आइए। हाँ, तो म्हारी बात हो रही थी, पहले तो वा नू बोली देखूंगी के गिफ्ट देगी, फिर मन्ने तो माइक्रोवेव पसंद आ गया, वो ही दे आई मैं तो गिफ्ट में उसने। बहुत अच्छा काम कर दिया है ना, वो किसे पे ल्या था, म्हारे रुपये संभाल के धरण ने दिए थे। तो फिर के हो गया, तो तनख्वाह मिलण लाग रही रे, उसमें काम चला लेंगे। तनख्वाह मिलण लाग रही, वो बात तो ठीक सै, फाइनेंस के पीसे थे, अगला तो इब ठा के ना जेल में करवा दिया मन्ने। हाँ, न्यू क्यूकर जेल में करा देगा? कह दे भाई खर्च हो गए, फिर दे दूंगा। अच्छा, के घर तै ठा के ले जाए, मार के रंग किते। तो पहले बतानी चाहिए थी ना, के तो कह देते ब्याह में कोन जाना, ये ब्याह में जावांगे तो खर्चा तो होगा। तो इतना होया करे के? हाँ, तो किमे मन्ने मेरे पे खर्च कर लिया, बता तो दी, महंगा गिफ्ट पसंद आ रहा था, उसका मन्ने दिवा दिया, वा गैल जा रही थी। तो लाख रुपये थे, लाख के लाख दे आई? लाख के लाख तो कोन दे आई, लेकिन बता, 30 एक हजार का तो वो माइक्रोवेव आया, और फिर मैं भी तो मेरे लत्ते कपड़े लाई और पार्लर में गए थे हम, खर्चा तो हुए है। हाँ, इन बातां खातर न्यारी हुई थी के? और फिर एक बात बता, अच्छा, मैं न्यारी होगी एकली, आपां दोनों न्यारे होए थे। अरे तो तैं किलकी मारै थी उड़ै, न्यारी होणा सै, न्यारी होणा सै। मैं तो मैं बात कुकरे रह जा आड़े। अच्छा, तो तेरा फायदा कोन कराया के? के नुकसान ए करवाया है मेरा तो। अच्छा, ये ब्याह में चली गई तो नुकसान करा दिया मन्ने। जिद पाछे तेरे खुले पर हो गए, किमे बरतै है, किमे ल्या है। किमे बरतै, किमे ल्या। तो नू बता, तन्ने क्यों दुख हो रहा है? मैं बरतूं भी ना के? अरे दुख होगा, मन्ने डर लाग गया सै, ठीक है। क्यां तै डर लागे है? पीसे देने थे वो, दोस्त के थे, नू बोल्या कि भाई ये धर ले किते, मैं संभाल के, माँ मैं धर लूंगा। बार बार मैं उसने धमकियां है, बोल्या ये तो शांति पूछा ना तो मारांगे। एक बात बता, दोस्त के थे के एक का दोस्त धरती पर, और भी दोस्त होंगे, किसे धोरै मांग लिया और दे दे, पाछे उसने दे देंगे धीरे धीरे। अरे मांग किस पे ले हो जी, तुम्हारे घरां धरे रपिये बरत जाओ तुम बिना बताई। अच्छा, इब फार्म भर के दूं अक मैं इतने रपिये खर्च करूंगी, जद परमिशन मिलेगी मन्ने खर्चा करण की। सारी परमिशन तो बाद में दूंगा मैं तन्ने, तन्ने तो तेरे लिए कर ली, एक बार पीसे एडजस्ट कर आऊं मैं किते जाके। हाँ तो करिया ना फेर, मर्द माणस के यही काम हो है। आ गया लुगाई सा मुंह करके मेरे धोरे, पहले बताणी चाहिए थी, अर घर में धरे रपिये तो खर्च करे जांगे। ठीक सै, आके बताऊंगा तन्ने तो। हाँ, ले अपना फोन ले जा, कर ली मैंने तो बात। कर ली बात। अर आवे तो काट दिए, नू कह दिए पाछा बात कराऊंगा। बता ले, नू कह सै तन्ने रपिये खर्च क्यों कर दिए? अर जद उस भाभी पे लागे थे, जद कोनी कही इसने अक भाई घणे रपिये खर्च करो हो। सब ना मेरे तै ही दिक्कत सै। ठीक कह थी मेरी माँ, ये कोनी क्या ही कर्म के भी। जागा अपना आप लिया होगा। अरे तो पागल हूँ के मैं, तेरे तो समझ में कोनी आंदी। मैं नू कह ना रहा यार, कोनी मेरे पे बणदे, दो चार दिन और रुक जाओ। ठीक सै, थारे पे जो होंदा हो ना भाई, कर ल्यो, कोनी रपिये। दीपक है पूरा। हाँ भाई। किस तै गाल दे रहा है फोन पे जोर जोर? बैठ। चिल्लाण लाग रहा। किमे ना भाभी। की बात होगी? किमे ना, न्यारा होया है, दोबारा कोनी होया म्हारे तै। बता के बात होगी? पीसे ले आया था भाई। और वो किसी दोस्त ने फाइनेंस पर दुआए थे। अच्छा। मैंने उसको संभाल के धरण की कही थी। वो ब्याह में बरते आई सारे। फिर के बात, खर्चा तो होया ही करे। तो 1-1 लाख रुपया का होया करे भाभी। इब उनका फोन आण लाग रहा, वो दोस्त मेरे धोरे फोन करा, बोला नू दुआए थे, के तो घर तै ठा के ले जावांगे, के पीसे दे आज। नू किस तरह घर तै ठा के ले जाओगे? साले का हाथ कटवा दें, घर तै ठा ले जाओगे। पीसे की बात है, थारा भाई तो कही तब ना के, एक बार तो आया हो मेरे तै कह दियो भाभी पीसे चाहिए, पीसे दे दियो दीपक ने। किस मुंह तै आऊं भाभी? मुंह तै आना, तेरा भाई हूँ भाई, या तेरी भाभी है, तेरे घर है ये यार। बातां का मलाल कर रहा है, किस मुंह तै आऊं? बोल। दीपक, तेरी भाभी जिसी पहले थी ना, उसी अब सै तेरा भाई भाभी, ठीक सै? तुम तो उसे ही हो, हम तो बदल गए। कोई ना। भाई, आंगली रा नाखून दूर कोनी होवे, ठीक सै? छोटो भाई है तू मेरो, हमें तेरे कदी दूर कोनी होया, और वहाँ भी कोनी। कोई बात है तो तू भाभी ने बतावा, मन्ने बतावा रे। न्यारा ही तो होया है, किमे काम धंधा हो, किमे और बात हो तो बताया कर। भाई, मैं तेरी बहुड़िया की बातां में आके ना, तेरे तै न्यारा हो गया था, पर या गलती सुधारना चाहूँ भाई। भाई, माफ करण लायक तो कोनी मैं, फिर भी मैं तेरे पायां में पड़ूँ, माफ कर दे मन्ने। भाई, कोई बात कोनी, गलती हो जाएगी रे, कोई बड़ी बात कोनी, म्हारो भाई है तू छोटो, ठीक है? दीपक, बालक सै तू, और गलती बालकां तै होया करे, ठीक सै? फिर बालक नै यो हक कोनी होंदा, बड्डा आगे नू बोले। कोई ना, तू ब्याह राखा है, जितना बालक राजी हो। हाँ डिम्पल। बेबे, मैंने सारी बात सुन ली, किसी की गलती कोनी, सारी गलती तो मेरी है अर के मेरी माँ की है। मैं उसकी सिखाई में आ गई, उस समय कही थी मेरे तै, अर तेरी जिठानी ने ना चौधर जमाना चाहवे है और अपना हक लेना चाहवे है ना, तो उसतै न्यारी हो जा। न्यारी हो जा? बता, इसी बात कौन कहा करे? ये शिक्षा माँ दिया करेगी, माँ शिक्षा दिया करे, घर बसे बेटा, ठीक है? बस बेबे, किमे कह दे, उनने कह दिया, मन्ने उनकी मानी, मन्ने न्यू सोची कोनी थम भी मेरा भला चाहो, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे बेबे। हाथ ना जोड़े, अब तू तो मेरा बालक बरोबर है, ठीक सै? क्या गलती हो थी, कोई बात ना, करड़े दिन चाल रहे थे, और क्या? ना बेबे, मैं घणी गलत चाल गई थी। ये कमा कमा के ल्या के धरते मेरे हाथ में, और मैं न्यू ही उड़ा दिया करती, मैंने कदे रुपये की कदर कोनी करी। अब पैसा की अहमियत का बेरा चाल गया। हाँ बेबे, तू ठीक कह, मन्ने तो रिश्ता की अहमियत भी बेरा पाट गई और पैसा की भी। मन्ने न्यारा ना रहना, मन्ने साझा कर ले। कोई बात कोनी, इनकी भी समझ में आ गई ना, तब ये अपना ही है, ये पहले भी अपना ही था। अरे इब तेरी माँ नू कह दी तो न्यारी रहवे थी बेटी, क्यां तै साझा में आ गई? मैं माँ तै बातें कोनी करूँ, जिसी पहले थी ना उसी हो जाऊंगी। माँ तै बात कर, कोई नू कोनी कह, तू अपनी माँ तै बात मत कर, कर, सुन सबकी, अपना मन की कर, नू देख, तन्ने हाथां पर राखां। हाँ जीजी, बस यो फर्क हो गया, वो मायका था, मैं सोची माँ के गलत बोले है, अर यो ससुराल था, मैं सोची ले ये के खून के रिश्ते हैं, मन्ने ना बेरा था इतना भेदभाव हो गया। खून के रिश्ते तै बढ़ के होया करे अपने सासरे आले, और कोई बात ना, गलती होगी तो इब तुम राजी राजी रहो, फिर न्यारा होने का नाम ना लिए। ना, ये ठीक सै। और दीपक, कोई भी बात हो, पहली बात बताइए, ठीक सै? ठीक सै भाभी। ये ध्यान तो ये आ गया, ठीक सै? ठीक है भाई। चलो कोई नहीं, समझ में आ गई ना, बहुत अच्छी बात है। माफ कर दो, आगे तै खर्चा बंद करूँ बिना बूझे। कोई ना, कह दे। ठीक है, कर दी माफ। खर्चा करा। कमाओ सो दोनों भाई, खर्चा तो करेगी, तू ना करेगी तो और कौन करेगा? ठीक सै, तो इब आप काम ना करो, काम मैं करूँगी, लाओ मन्ने खड़ाओ।